घर से लेके सब निकलल सपनवा घटनवा कैसे भइल और आप देख रहे हैं आर्यन भोजपुरी न्यूज और इस वक्त हम मौजूद हैं बक्सर में। पता भी होगा आपको रघुनाथपुर रेलवे हादसा को लेकर। और आइए एक सिंगर है विशाल राज जो कि अभी काफ़ी तत्काल में ही गाना एक बनाए हैं रघुनाथपुर में कैसे भइल घटनवा ए राम जी, और वो गाना काफ़ी तेज़ी से वायरल हो रहा है। आइए उन्हीं गाना के बारे में बात कर रहे हैं। तो सबसे पहले विशाल राज जी चैनल में स्वागत। सबसे पहले तो आर्यन भोजपुरी न्यूज में आप सबके स्वागत बा जे भी वीडियो लाइव देखा था। और बड़ा सौभाग्य बा कि रहुआ उतना दूर से भाई के इतना प्यार दुलार देवे खातिर ये सौभाग्य हमार नहीं कि सौभाग्य राउर बा गिरुआ गाना गनी की रघुनाथपुर में घटना कैसे भइल राम जी। ये गाना इतना तेजी से वायरल हो रहा है कि मेरे को आना पड़ गया। ये गीत कोनो मनोरंजन खातिर नहीं केवल एक कलाकार के प्रति अंदर से भावना निकलल, दर्द निकलल। और ये बहुत दुखद घटना बा हमनी के क्षेत्र के रघुनाथपुर के। और वही वियोग से हम रात के स्टूडियो पर रही और रातों रात ही गाना हम लॉन्च कैनी अपना ऑफिशियल चैनल विशाल राज ऑफिशियल से। चाहेंगे वो गाना एक बार दर्शकों के बीच हो जाए, काफी दर्द भरा गाना है। जरूर जरूर वो गीत आप सबके बीच में कि घर से लेके सब निकल सपनवा घटनवा कैसे भइल राम जी। घर से लेके सब निकल सपनवा घटनवा कैसे भइल राम जी। सुन भइल सब कर कि सुन भइल सब कर घरवा आंगनवा घटनवा कैसे भइल राम जी। घर से लेके सब निकल सपनवा घटनवा कैसे भइल राम जी। और में अंतरा के भाव रहे केहू के कोख उजरल केहू के से नुरावा केहू भइला हो अनाथ हो। कैसन लिखनवा तू लिखल विधाता हो गइला हो अनाथ हो। सुन भइल सब कर कि सुन भइल सब कर घरवा आंगनवा घटनवा कैसे भइल राम जी। घर से लेके सब निकल सपनवा घटनवा कैसे भइल राम जी। घटनवा कैसे भइल राम जी। बहुत बहुत धन्यवाद आपका। गाना गाने में इतना पसीना छोड़ दिए। ये गीत कहबे कनिया बहुत दुखद घटना बा। और यह गीत कोनो इंटरटेन खातिर नहीं गल, एक कलाकार के अंदर से दर्द हटे और बस प्रयास दूसरे का दुख दर्द अपने दर्द जैसा समझ। जरूर वही कहता है कि अपना खातिर तो कुकुरो बिलार जिएला लेकिन जे दूसरा खातिर जिएला ना उहे असल इंसान कहाला। तो बस प्रयास बा आप सबके बीच में ऐसा गाना आवत रही। जय भोजपुरी जय भोजपुरी।